सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अखिलेश यादव कहलन कि मॉनसून ऑफर 100 लाओ सरकार बनाओ। हो रहल हे उनकर सगर किरकिरी। भाजपा कार्य समिति के बैठक पटना में होयल। तावड़े कहलन 2025 में टूटत 2010 के रिकॉर्ड। 22 जुलाई से शुरू होए बिहार विधानमंडल के मॉनसून सत्र। देश देशांतर मगहिया दलान अपन 166वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। बीपीएससी द्वारा टीआरई 3 परीक्षा आज से आयोजित कैल जा रहा है। अवधेश नारायण चुनल जा सका हथन विधान परिषद के फिन से सभापति। मध्य प्रदेश के खंडवा में फिलिस्तीनी झंडा फहरावल गए, पुलिस कर रहा है तहकीकात। लखीमपुर खीरी में तजिया हाई टेंशन तार से टकरायल, एक आदमी के हो गल मौत, तब कैकन आदमी करंट लगे से हो गलन घायल। उत्तर प्रदेश के गोंडा में चंडीगढ़ डिब्रूगढ़ एक्सप्रेस के 10-11 बोगी पटरी से उतर गए, 2 आदमी के है मौत के खबर। कांवर यात्रा के देखत मुजफ्फरनगर के होटल ठेला सभे जगह पर मालिक के नाम लिखेला कहल गए है। अलीगढ़ में दरोगा जी के रिवॉल्वर से चलल गोली, पहले गोली दरोगा जी के पेट में लगल, फिर पेट के फाड़े एगो सिपाही के कपार में जाके गोली घुस गया, सिपाही के हो गए मौत, दरोगा जी हथ घायल। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन फिर से कोरोना पॉजिटिव पावल गए है। बांग्लादेश में आरक्षण के लेके बवाल में 10 आदमी के मौत हो गए, तब हजारों आदमी हथ घायल। चीन के एगो मॉल में आग लगे से 16 आदमी के है मौत के खबर। इमाम हुसैन के याद में गया जी में निकालल गए मातमी जुलूस। डोभी के बहेरा गांव में एक साथे निकलल 3 गो जनाजा। तीनों दोस्त मुहर्रम के जुलूस देखे हंटरगंज जा रहलन हल, उनकर मोटरसाइकिल एगो हाईवा से टकरा गेल, तीनों के हो गेल मौत। गया नगर निगम के कर्मचारी सभे के वेतन से एसीपी कटौती कैल गेल है, जकरा लेके कर्मचारी में आक्रोश है। गया जी में 23 लाख से बेसी लोग के बनावल जाए आयुष्मान कार्ड। ये बात गया के डीएम डॉक्टर त्यागराजन एगो मीटिंग में कहलन। और अब कुछ खेल के समाचार। आखिरकार T20 के कप्तान बनावल गलन सूर्य कुमार यादव, उन्हें एक दिवसीय के कप्तान रहतन रोहित शर्मा। बाकी T20 और एक दिवसीय दोनों के उप कप्तान युवा खिलाड़ी शुभमन गिल के बनावल गए है। इंग्लैंड वेस्ट इंडीज के खिलाफ टेस्ट में 4.2 ओवर में बना दिलक रिकॉर्ड 50 रन। भारत फीफा रैंकिंग में 124वां नंबर पर है, जबकि अर्जेंटीना नंबर 1 पर। महिला एशिया कप आज से शुरू हो रहा है। भारत के पहला मुकाबला पाकिस्तान के साथे होए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम एकदम से बेरुखी हो गया है। अब तो उत्तर बिहार में भी पानी न बरसे से लोग हत निराश। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।